उठे तो हम जावां नहीं है। उठे जावांगे। किते? गौतम धोरे? हाँ, गौतम लवा। और उनका ही पता मानना भी कित तरह के वहाँ। वहाँ तो जी के पता 2-10 मिनट ला दे, ये तो 2 मिनट ही नहीं लांदा। चलो भाई। खुला समर्थन है प्रधान अपना तो, अपन तो किसी ने डरना को वो, आप तो विकास गेला, जो हमारा काम करेगा भाई उस गेला। सही बात। चाहे उरा रुक्का मरवा ले, चाहे गांव दा परली साइड में मरवा ले, ना अपना किसी का दबदबो। ओ राम राम भाई। अच्छा, इलेक्शन है, कौन जीत सके है? भाई, जोर तो है दोनों भाइयों का। अच्छा। विकास का और गौतम का। अच्छा। और भाई, दोनों में कोई सा जीत जी। फिर आपा किसने जिता के राजी हैं? भाई, देखे, दोनों भाई गाम के है, वो तो टेम पे बता सका। इबे कौन बतावे? ये बात कोई नहीं। गौतम भाई जीत सका भाई। गौतम भाई। युवा साथी जो भी है भाई, किसी के बारे में दूसरा तो बुरा नहीं है, अच्छा भाई है। वो अभी राम राम जी। राम राम। कौन जीतेगा? विकास जी। विकास जी। हाँ। विकास जी क्यों? काम करा रहे हैं जी। गौतम साहब ने नहीं करवाया कोई काम? यही बात है, जो तो महीना कोई दीप गया उन्होंने काम करने। राम राम जी। किसने जिता के राजी हो गांव से? दोनों ही बढ़िया है जी कैंडिडेट तो। ना, फिर एक का तो नाम लेना पड़ेगा। वोट भी एक के ते गेरोगे आप? हमारी वोट तो विकास पे जाएगी जी। विकास पे जाओगे। इसका कारण। तो सारे भाइयों ने भाई मेरी राम राम। जिला परिषद का इलेक्शन का जोर चल रहा है हरियाणा में। अभी डेट फाइनल नहीं हुई है, लेकिन जब होगी तब देखांगे। फिलहाल मैं क्योड़क गांव में हूँ। क्योड़क आप देखो ना, क्योड़क कदे 20-25 साल पहले इस गांव में आया था भाई, और परिवार से हैं कुछ लोग यहाँ पे। तो क्योड़क गांव कैथल का बड़ा गर्म सा गांव है, क्योंकि यहाँ पे जो इलेक्शन लड़े हैं, एक ही गांव से दो व्यक्ति हैं, दोनों तंवर हैं। एक का नाम राव सिंह गौतम है ना? हाँ, एक का राव गौतम। हाँ, एक का नाम राव गौतम है और दूसरे का नाम विकास तंवर। विकास तंवर है। तो भाई, दोनों तंवर हैं, दोनों, और यो गांव जो है 50% गुजरा का है, बाकी नॉन गुजर हैं, और दोनों ही गुजर हैं। और बड़ा स्ट्रांगली यो दोनों नाम, राव सिंह गौतम जी और विकास तंवर जी, ये दो नाम बड़े चल रहे हैं भाई यहाँ पे। और आज सर्वे करांगे क्योड़क का कि कौन सा जीत सके है। फिलहाल मेरे गेल दो चार भाई खड़े हैं। भाई राम राम। राम राम जी। राम राम जी। राम राम भाई जी, राम। और इसे गांव के हो? नहीं, मैं तो बाहर से, जींद से जी। जींद से हो? वाह जी वाह। अच्छा, 31 जी। अच्छा, मेरे हल्के का। हाँ। अब कितना पता इसे गांव के होंगे? हाँ, क्योड़क के। किस तै वोट दोगे? आपा नहीं किसी तै भी देंदे भाई, क्योड़क में तो देनी नहीं। मतलब दोनों तंवरों को तो वोट देनी ही नहीं? नहीं, देने नहीं भाई। हाँ, फिर किसने जितावांगे अपन? हाँ? कोई भी जीत तो। तंवर तो देनी है, किस तै देवा तो के किस तै? भाई, किसी तै भी देवा। अच्छा। मतलब क्योड़क में तो देनी नहीं है। क्योड़क का हर? हाँ, क्योड़क का हूँ। वाह, क्योड़क का हर, क्योड़क वाला तो वोट देनी है, देनी नहीं। नहीं भाई। तेरी तो वोट नहीं बनी होगी छोटू? ना जी। नहीं बनी? ना जी। बाकी किसका जोर लग गया गाम में? विकास का जी। विकास का जोर लग गया? हाँ जी। आपने के कुछ बेरा जी अड़े का? काले। राम राम जी। आ जा। और ठीक ठाक है? आ जाओ 1 मिनट। मैं इसको बस दी है। अच्छा, इलेक्शन सुने हैं आपके जिला परिषद के हैं? यो नहीं भाई, किस दिन अपना गेला है। मैं एक बार बोल लूँ, हाँ। मैं बतला लूँ। हाँ जी। कौन सा जीतेगा अड़े? विकास जी। विकास जीतेगा। देखा, दो जने मिले, दो विकास के मिले। इब अपना क्या कहना है? भाई, आपा नहीं किसी तै भी देंदे, कोई जीतो, आपा ना कोई किसी तै मतलब नहीं है। चलो भाई, ठीक है फिर तो भाई। अच्छा, फिर आपा के कुछ कहना है जी? भाई, हम तो ये गांव में, गांव के आदमी को वोट देनी चाहिए, गांव के आदमी बनाना चाहिए, कोई भी हो। है ना? हाँ, मैं भी नहीं सोचा। बिल्कुल। चलो। और अच्छे आदमी को वोट दो, जो बढ़िया है, क्योंकि गांव वाले उसको पता है कौन बढ़िया है, कौन कैसा है। मेरे हिसाब से तो यही है। ठीक बात है, ठीक बात है। हाँ। ठीक बात। यो बाइक वाले नहीं पूछ ले भाई। डाट ले, डाट ले, डाट ले, डाट ले। भाई राम राम। राम राम। इसे गाम के? हाँ। हाँ जी, हाँ जी। अच्छा, ये दो जने इलेक्शन लड़े हैं। हाँ जी। दोनों का नाम बड़ा चर्चित है। हाँ जी। एक राव साहब हैं, एक विकास भाई है। विकास तंवर है। तो कौन सा जीत सका है? टक्कर तो दोनों में की है जी। फिर भी एक का नाम लेना तो कोई। कोई से का के नाम लेवे जी? आप किसने जिता के राजी हो? हम तो दोनों ने जिता के राजी हैं। हाँ, एक तो जिताना पड़ेगा, दो तो कुकर जीतेंगे। के बतावां जी इसका? तो देखो किसका भाग जोर करेगा। अच्छा, फिर आपके गांव का काम किसे ने करे हो? कौन करे है गांव का काम? गांव का काम तो विकास ने भी अच्छा कर रखा है। अच्छा। हाँ, और गौतम ने भी ठीक करवा रखे हैं काम तो। दोनों के ठीक हैं। दोनों के ठीक हैं। हाँ। एक बात देखो कौन सा के जोर करेंगे। अच्छा, बोल बतला का कौन सा ठीक है? बोल बतला के भी दोनों ठीक हैं जी। अपन तो दोनों सींग तो कोई सा ही नहीं मरता। हाँ, सींग तो कोई सा कोई नहीं। कोई सा नहीं मरता। अच्छा, फिर बताना नहीं चाहते कि कौन जीतेगा? नहीं, सारे तो जो सा जीता के देखा जाएगा ही। आपा किसने जिता के राजी? आपां तो दोनों ने जितावांगे जी। ये मानना कोनी भाई। चलो, धन्यवाद मेरे भाई। तो भाई, यो क्योड़क है और क्योड़क की शुरुआत होगी भाई। या मेरे ख्याल से चारों तरफ गाम के निकलेगी ना? हाँ जी। तो भाई, इस गाम के चारों तरफ एक सर्कल सा मार के आवांगे और नू देखांगे कौण जीता है, कौण हारा है। क्योंकि मैं आज कैथल में था, दो चार जगह बैठा, तो मैं सारे नू बोले, "जगदीप, तू पार्षद का सर्वे शुरू नहीं कर रहा।" हालांकि मैंने एक ओड़ा वीडियो बनाई थी भाई, सरडा गाँव की, तो उसके बाद मैंने कोई वीडियो नहीं बनाई। तो फिर मैं बोला, "जी, मैं कर देंगे।" नू बोले, "भाई, तू क्योड़क का सर्वे कर का, ओड़े दो आदमी है, दोनों धुरंधर हैं।" तो भाई, शुरुआत है यहाँ से। तब राम राम जी। अच्छा, ये भी इलेक्शन चल पड़े आपके क्योड़क में भी। अच्छा, जोर पकड़ रहा है। वो दो ही धमाके ठा रहे हैं, उसके भी, उसके भी, दो ही का जोर हो रहा है। भगवान ने बेरा कौन जीतता। नहीं, दोनों धमाके उठा रहे हैं। हाँ, खासे है, उसके भी है, उसके भी है। कौन सा जीत सका एक की बात? जीते तो एक का। बस इस मालक ने बेरा। आपां किसने जिता के राजी हैं? या कहो चारों पटन रानी। हाँ। या कहो तो भी किसे ने जा करा, जब चोरी थोड़ी है चीज की। हाँ, ठीक बात है, के डरा। ठीक है, के डरना किसी का? खावां किसे का। महाराज, आपां किसने जिता के राजी हैं जी? म्हारा जी विकास ना। विकास ने? हाँ जी। अपना क्या कहना जी? मन्ने अभी सामने क्यों आते, मौका साहब अगर दे देंगे तो जीत तो दिखा कुछ कर देंगे। नाम नहीं लेंदे किसी का। नहीं तो वो आया भी किसका, वो पूछा बात करना आया तो। तो ये इस तरह पड़ोसी है अभी म्हारा। कौन? छोड़। विकास पड़ोसी का फर्क हो है। अच्छा, विकास अड़े, अड़े का है? यू रहा खेत में। अच्छा, खेत है उनका अड़े। हाँ, जोड़ो माँ। घर किसी का उनका? हाँ, घर तो यू रहा, जमीन लो भी है। अच्छा, और दूसरा जो भाई है, वो गौतम का? गौतम कैथल रहा। कैथल में उनका घर? हाँ जी। अच्छा, ये गाम में नहीं रहते हैं? ना, गाम में नहीं, कैथल रहे। कैथल रहे। हाँ, जगह है जी उसकी। अच्छा। मकान वहाँ। प्लाट है, वो खेत है, सारा कुछ है गौतम का उरा गाम में। अच्छा, अच्छा। हाँ। खेत है। अच्छा, फिर के बाद गाम में, इब इलेक्शन आ गए तो खैर आंदा ही होगा गाम में? फिर इनको ईब आवागा, 4 दिन आ जाएगा। तो पता बड़े बड़े हैं तो 4 दिन वोट देके फिर कोई देखता, देखिए सड़क या हाल देखिए जोड़ का। फिर विकास ने ऐसा के काम कर दिया? कि ना, इसना। हाँ। इसका तो जे काम पूछेगा नहीं तो बैठ के तन्ने बता दूं, भी इतना काम करे ना, बहुत बढ़िया काम कर रहा है उनका। सब तो बढ़िया काम कर रहा है जी, तो बहुत सब तो बढ़िया काम कर रहा है। हमारा इतना काम इन्हें भी कर दिया नहीं। एक तो इसका यो फायदा भाई, मतलब कोई जे गरीब कड़ी ले जाना चाहे। चलो जी। अच्छा, नटदा नहीं? ना, ना जी। विकास की बात है या? हाँ, नटदा नहीं। ना बाप नटदा जी। अच्छा। बाप भी नटदा जी, बाप भी तेरी का जी। इनमें तो दो ही जी, में तो नहीं जी। और तो हम जावा नहीं है। और जावांगे। किते? गौतम धोरे? हाँ, गौतम लवा। और उनका ही पता मानना भी किस तरह के वहाँ। वहाँ तो जी के पता 2-10 मिनट ला दे, ये तो 2 मिनट ही नहीं लांदा। 2 मिनट में ले। वो तो महीना कोई खड़े होया। ये तो महीना के 6 महीने हो गए ना, के 7 साल खड़्या ना। ये 7 साल हो फिर। 7 साल तै विकास अंगाला रहा है। हाँ, अंगाला रहा जी, ठीक ला। बोल बतला का किसा है विकास? बढ़िया जी, जमे। बहुत बढ़िया आदमी है। अच्छा, गाम गुम के काम करे हैं विकास हाँ, ने? करे हैं, जर करण भी लाग रहा। करण भी लाग रहा। हाँ। एक आंख तो देख रहा जी, तो सारे ना। अच्छा। हाँ, एक तो करे, गुआंढा ने पूछ ले जाएगा। तो बढ़िया में नहीं हार गया था, पहला ही, पहला में काम लग रहा करण। अच्छा, पहले का लग रहा है काम करना? हाँ, पहला हार गया था, पाँच सौ वोटां तो कम लग रहा करण। अच्छा। ये देखो भी भगवान ने बेरा कौन जीतेगा। ठीक। हैं? ठीक बात है। अच्छी सूचना दे दियो जी। अच्छा। बढ़िया डाल, जम्यान, कोई डर नहीं है। अच्छा। मारे की डाल इतनों का भी डरेंगे, डरते कोनी हम। चलो। ठीक है ना, हाँ। बाकी गुजरा का गांव ज्यादा है। हाँ। गुजर ज्यादा है। आप आके हाँ। ये तो कुम्हार है जी, मैं तो अच्छा, आप कुम्हार हो। प्रजापत। आप जी? चमार है जी मैं। आप भी चमार हो? हाँ, चमार। अच्छा। है जी, हाँ। तो मतलब नू नहीं कि भी उसने गुजर गुजर देख के राजी है और बिरादरी भी देख के राजी है विकास ने? हाँ, देख के राजी है। देख के राजी है। हाँ जी। विकास ने? हाँ जी। अच्छा। सस्ती जात देख कर राजी है जी। चलो, हाँ। धन्यवाद जी। हाँ। राम राम जी, पहले आप ते बतला लिया। यूट्यूब वाला आयो। राम राम जी। और ठीक ठाक जी? बढ़िया जी, बढ़िया। अच्छा, अभी इलेक्शन चल रहा है जिला परिषद का। हाँ जी। आपके गांव तो दो बड़े नाम आवे हैं। हाँ जी। कौन सा जीत सके है? उरे तो गौतम की है भाई। गौतम जीतेगा? हाँ। पक्की बात से? जब भी सारे पूछ ले। है जी? नहीं जितांदे। और कौन जीतेगा? गुरुदेव टीक। हाँ, गुरुदेव टीक। वाह जी वाह। गांव बसंदे हैं उठा के। राम राम ताऊ। ताऊ, you election है, कौन सा जीतेगा? के? जिला परिषद का इलेक्शन, कौन जीतेगा? मन्ने तो देख। कोनी बेरा? हाँ जी। बस मेरे तो देखिए है, विकास है। हैं? विकास, विकास जीतेगा। हाँ, विकास तंवर। अरे एक नाम अगर नहीं लेना तो कौन सा जीतता है? नाम नहीं लेंदे हैं भाई। हाँ, ठीक है। हाँ, ये मीठा लाडू है। राम राम जी। दोनों की टक्कर है, दोनों की। ये भी इलेक्शन आपके गांव में है, जिला परिषद, कौन सा जीतेगा? ये दो नाम है, एक तो गौतम है। मन्ने के बेरा भाई, कौन सा जीतेगा? आप जिता के किसने राजी हो? नहीं, हम तो जोन सा का जोर होंदा दिखे, उस की देवांगे। हाँ। हाँ। ले भाई, ओड़े पूछ ला। चलो, नाम नहीं लेंदे, कोई बात नहीं। राम राम जी। नहीं, मां खान ना कोई नहीं, अपना दिहाड़ी पर नहीं माना, ना माना कोई वो करता, कुछ ना करता। फिर वोट तो गेरण जावांगे। वोट की जरूरी बता रखे किसी ने? हैं? ये बता रखे कि जरूरी गिरनी है ना वोट। जरूरी तो कोनी, लेकिन हक है अपना। ना, कोनी गिरते। कोनी गिरते? ना, हमारी ठीक है, ठीक है। चलो भाई, आगे चलांगे और आगे देखांगे के होगा भाई सीन। भाई, गाम के जो परले छोर पा लिए, हाँ। राम राम जी। राम राम भाई। राम राम जी। राम राम भाई, राम। अच्छा, अभी अड़े गांव में इलेक्शन है जिला परिषद का। हाँ जी। और आपके दो गांव के दो ही आदमी हैं। हाँ। और बड़ा, दोनों बराबरी पे चल रहे हैं। हाँ। कौन सा जीत सका है? गौतम। गौतम है जी। गौतम जीतेगा। हाँ। राम राम जी। राम राम। राम राम जी। और ठीक ठाक? ठीक ठाक भाभी। आपके गांव में कौन सा इलेक्शन जीतेगा? दो। गौतम जीतेगा भाई। गौतम। हाँ। गौतम जी। पक्का? पक्का। पक्का जी। तो भाई अभी एक पाँच सात आदमी बैठे हैं, गाड़ी खड़ी कर दी। अरे भी आड़े पूछ ला भाई कौन जीता कौन नहीं। राम राम जी। अच्छा, इब आपके गांव में दो नाम हैं जो सबसे ज्यादा वायरल हैं भाई, वो जीत सका है, वो जीत सका है, के लगे कौन जीतेगा? भाई, म्हारे हिसाब में तो यो जीतेगा विकास। विकास। हाँ। विकास। विकास जीतेगा जी। विकास जीतेगा। विकास जीतेगा। विकास जीतेगा। दोनों विकास जीतेगा। विकास जीतेगा। विकास क्यों जीते है? काम करे। काम करे। बढ़िया काम करे। सबके काम करे, गरीब के भी, अमीर देखते ना गरीब देखते, कोई ले जो काम कराना में चाल। उसका बाप भी नहीं कराया। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, बहुत अच्छे सुथरे काम करे। इसका बाप भी बड़े पंचायती आदमी है, बढ़िया। अच्छा। हाँ जी, और विकास बहुत अच्छे काम करे। चलो। First class. धन्यवाद जी, बस ये बात जाननी थी, धन्यवाद। तो भाई, अभी गांव के मेरे ख्याल से एक चौथाई सर्वे लगभग रह गया, बाकी हो गया। राम राम जी। ये बता, राम राम तो ले लो। राम राम। और ठीक ठाक है? हाँ जी, ठीक। और ठीक ठाक जी? ठीक ठाक जी, जमे। अच्छा, गांव का दो आदमी बड़े जबरदस्त उठ रहे हैं। हाँ जी। कौन सा जीत सके? बस ये तो पब्लिक बताए। नहीं कुछ कह सकते, सच्चाई तो या जमे। आपां किसने जिता के राजी हैं, तो कह सका? हम तो जी विकास के ना। विकास के गेल्या। ठीक है। फिर इतना, मतलब, रो के क्यों कहनी पड़े? रोना तो न्यू है, गाम में हो गया, कौन सा रह गलावां भी। ना तो कोई से ना कहण जोगे, ना वो करण जोगे। हाँ जी, अपना भी यही बात है। ना, यूं तो मैं तो बाहर का हूँ, भाई, बाहर दुकान कर रखी है। ठीक है। अच्छा। इसो करके खाऊं तो मैं गला संभाल। ये भी ने कुमता पूछ ले पना। अच्छा, उन तो पूछ ले। हाँ। बाकी बस थोड़ा घणा फर्क है, हमारे तो अंदाजा सा, कोई सा भी बनी हो, कोई सा ना बनी हो। थोड़ा बहुत फर्क रहेगा। हाँ, बस। तो भाई, यह बात एक नोट करने वाली है। बहुत सारे लोग जीभ दबावे हैं, बोल कर राजी नहीं हैं, और बहुत सारे लोग ऐसे जो नाम नहीं लेंदे, लेकिन लास्ट में जब कैमरा रोक दे हाँ, तो वो विकास का नाम लेवा भाई। राम राम जी, इसे गाम तै हैं आपां? वाह जी वाह। तो अभी इलेक्शन आ गया, कौन से ने जिताओगे? आपके गांव के दो आदमी हैं, दोनों के नाम बहुत ज़्यादा वायरल है। एक तो गौतम साहब हैं, एक विकास जी हैं। उन तो पूछो, मेरे तो पढ़े लिखे में आए जी दो। अच्छा। ना, इसमें पढ़ने लिखने का घणा फर्क कोनी इस बात में। राम राम जी। किसने जिता के राजी हो गांव से? दोनों ही बढ़िया है जी कैंडिडेट तो। ना, फिर एक का तो नाम लेना पड़ेगा। वोट भी एक के ते गेरोगे आप? हमारी वोट तो विकास पे जाएगी जी। विकास पे जाओगे? इसका कारण है जी। क्या? ये लगातार 5-6 साल हो गए गांव में काम करने लग रहा। जो गौतम है कैंडिडेट, ये भी अच्छा है, लेकिन ये इबो आया। अच्छा। इसने आयो सारे साल होया है। लेकिन वो लगातार 5-6 साल हो गए गांव में काम करने लग रहा। सारा हल्का ही में काम हो रहे हैं। ये फर्क है। अपना क्या कहना है जी? मास्टर जी ने कह दिया, बस अभी। जो मास्टर जी ने कह दिया वही है। हाँ, वही है बस। के नाम लिया इन्होंने? हैं? किसका नाम लिया? गौतम का। ये है भाई शाणे आदमी। जब मास्टर जी ने नाम ले दिया, ठीक है भाई, मास्टर जी ने लिया विकास जी का नाम, मैं किसका नाम लिया? गौतम जी का। ये भाई, मतलब एक बात बताऊं मैं, मैंने बहुत सारे गामां के सर्वे करे हैं, 2019 में बहुत सर्वे करे हैं। लेकिन इस बार का गाम नहीं मिला भाई। बड़ा इंटरेस्टिंग गाम है यो। और खैर, बोलने की तो सारे जबरदस्त तरीके से बात करें, बड़ा दिल खुश हुआ, दिल खुश हुआ इस गाम में। बाकी दोनों ही ठीक है हमारे वास्ते, तो दोनों ही गांव के हैं, दोनों ही अच्छे नेता भी हैं, कार्यकर्ता भी हैं। भाई, मास्टर जी हंसण लग रहे हैं, मैं इसलिए अब अंडा मंडा फूट गया। हैं? ना, नाम तो गौतम का धर दिया। हाँ जी, कौन? मैं तो बाहर का हूँ, बाहर। अच्छा, बाहर तो हो आप। आप तो भाई, अब चला। भाई, राम राम। रुक जाओ मेरे यार। और क्या हाल है भाई? अच्छा, इलेक्शन में कौन जीतेगा? भाई, ये भी तो मुकाबला देखो, कड़ी टक्कर का, ये भी नहीं कह सकते भाई कौन जीतेगा। दोनों कैंडिडेट गांव के हैं, दोनों मजबूत स्थिति में हैं। लेकिन डिसाइड थोड़ा सा यो है भाई, बाहर का जिसका वोट बैंक ज़्यादा होगा, वो मतलब जीत सके। उम्मीद तो खैर ज़्यादातर विकास तंवर की कह रहे हैं फिलहाल। विकास की लगे। विकास का वोट बैंक है जो बाहर बहुत है, पर गांव में दोनों की बराबर टक्कर है। क्योंकि बहुत अच्छा लड़का है, बोलण का पता, चालण का पता, एक व्यवहार बड़ा अच्छा है, एक काम कराण का पता। अफसरशाही ना मतलब तू करके बोला है, उन्होंने मेरा अफसरशाही पे तो काम किस तरह लिकड़ेंगे। बड़े बड़े काम कराए हैं गांव के लिए भी, करवाए हैं। टोल टैक्स फ्री करवाया है। हाँ, जो 18 स्कूल में टीचरों की व्यवस्था कराई है। लेकिन गांव के कुछ लोग तो उनका डक्का तो कुछ नहीं करा। चलो जी, ये तो ऐसे तो होता ही है, अब अपनी समझ होती है, वो तो चाहे कुछ भी करें, लेकिन तो साफ दिख रहा है, ये सब अपना ही घर है? हाँ जी, अपना ही है। आओ जी। अगर पूछ लें, ताऊ तो ही बैठे हैं पेड़। भाई, युवा कुछ और कहा करें, बुजुर्ग कुछ और कहा करें। ताऊ राम राम। राम राम। अच्छा, ये इलेक्शन आ गया, कौन जीतेगा इसमें, गौतम के विकास? कहा है भी विकास जीता का भी अपन तो पता नहीं के कौन। आप किसने जिता के राजी हो? हैं? आप किसने जिता के राजी हो? वो परमात्मा जाने, हम की ने, हम तो दोनों एक सार हैं। एक तो नाम लेना पड़ेगा। विकास ने कह दिया। विकास ने। हाँ। कौन जीतेगा तो? बांधे हमरे तो भाई पता नहीं कौन जीतेगा। भाई नाम कोनी ले, बस धन्यवाद यार, नाम कोनी ले भाई। बाकी कंपटीशन अच्छा ठाडा है, मजबूत है। कंपटीशन बढ़िया है जी, बिल्कुल। कंपटीशन अच्छा है। तो भाई आ जाओ भाई एक बारी और, ये भी बैठे हैं दो चार माणस, उनसे बतला लें। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक है? वाह जी वाह। इलेक्शन है, कौन सा जीतेगा इबकी बार? इबका जीतेगा हमारा गौतम। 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 कौन जीतेगा जी? ठीक है भाई, गौतम जीतेगा। गौतम। हाँ जी, राम राम जी। गाम में तो किसने जिता के राजी हो? गाम में तो जी दो तो एक को बराबर चल रहे हैं दो। फिर भी एक का नाम लेवा तो? एक का नाम ले सकते, बराबर कांटे की टक्कर हो रही है गाम में जी। इन्हें पूछ ले, सियाणा माणस है। गाम में तो। हाँ जी। ना, ना। न्यू इस तरह सौरा बता रहे। गाम में तो कांटे की टक्कर है। सारे बात न्यू कहना चाहवा है। न्यू कहना चाहवा। के लगे जी, कौन जीतेगा? के पता लग गया भी जीत का हार का। तो भाई नाम नहीं लेंदे, कौन जीता है? क्या नाम है तेरा? मोहित। मोहित, वेरी गुड यार, नाम तो अच्छा है। स्कूल में जाया करे? कौन सी क्लास में? छठी में। हैं? छठी में। छठी में? मैडम पढ़ाया करे, मास्टर पढ़ाया करे? मैडम। के के पढ़ावे मैडम? सारा कुछ। सारा कुछ। अंग्रेजी पढ़ावे और इंग्लिश दोनों? अंग्रेजी में के पढ़ाया? राम राम जी। राम राम जी भाई साहब। अच्छा, आपके क्योड़क में दो नाम हैं, एक तो राव साहब हैं, गौतम जी, और एक विकास जी। ठीक है। कौन जीतेगा? विकास जी जीतेंगे। विकास जी जीतेंगे, लगे है? हाँ, हाँ, पक्का। पक्का? पक्का। चलो, राम राम जी। राम राम। कौन जीतेगा? विकास जी। विकास जी। हाँ। विकास जी क्यों? काम करा रहे हैं जी। गौतम साहब ने नहीं करवाया कोई काम? यही हुआ है जो तो महीना कोई दे गया उन्होंने काम करने। वो फिरने लग रहा 7 साल तक। अच्छा। और ग्राउंड पे काम कर रहा। पब्लिक के काम करा रखे हैं भाई साहब। टोल फ्री करवाया। फ्री कर करवाया टोल? वो मेहनत करी, पूरा गांव का साथ, 36 बिरादरी का साथ, धरने प्रदर्शन। फिर उसमें किमें गौतम साहब का भी होगा आपका? उसमें तो कोई रोकण का था। हैं? रोकण का था भाई, उठा ना जाओ। अच्छा। हाँ। कौन ना, कौन ना? सारा तो प्रोग्राम विकास का था, सारा का सारा, जितनी मेहनत थी। अच्छा, उस प्रोग्राम में गौतम साहब के रोका थे? हाँ, पब्लिक रोकण लग रही थी, आधे रोकण वाले थे भाई, उठा ना जाओ उस पे। क्यों? भाई, है तो मैं गांव के आदमी, रोकेंगे क्यों? भाई, ये राजनीति का वो जो नहीं भाई, राजनीति का फायदा विकास ने क्यों उठा ले? विकास फायदा उठा ले। हाँ, इसके लिए। अच्छा भाई साहब, राम राम। राम राम। कौन जीते हाट ते? विकास। बोलो ना तुम भी। हाँ जी। हाँ जी, बोल रहे हैं। कौन? अबे। कौन जीतेगा हाट ते? जीतेगा। अच्छा, अच्छा। कौन जीता जी? विकास चौधरी। विकास। तंवर साहब। अच्छा, विकास तंवर साहब। अच्छा, राम राम भाई। कौन जीता है? भाई देखो भी, मुकद्दर जीता है। मुकद्दर जीता है। कौन जीता भाई? मुकद्दर जीता है भाई। मुकद्दर। विकास भाई। विकास। हाँ। गौतम भाई जीत सका भाई। गौतम भाई। युवा साथी जो भी है भाई, किसी के बारे में दूसरा तो बुरा नहीं है, अच्छा भाई है। वो अभी नई पीढ़ी का हुआ छोरा भाई। के बेरा भाग लड़ा का देख। हाँ, या तो है भाई, हाँ। ठीक बात। या भाई, वो भी छोटा तो लेगा बड़ा लग की सबके नमस्कार, बुजुर्गां की सारा वो काम कर रहा भाई। इब जो से वो जिला परिषद में नई पीढ़ी के उस्ता है भाई, गौतम भाई भी बराबर का हकदार है भाई। हकदार है भाई। चलो आगे चला। धन्यवाद भाई। धन्यवाद। अच्छा, आपने क्या कहना? आपने भी बताया था कि नाम नूम किसे का? विकास। विकास, ओके। तो भाई चलो आगे चला, सर्वे देखा कि कुछ कौन जीता कौन हारा है। Wait and watch. ए, शुरू है ना? तारीख भी नहीं डिक्लेयर होई भाई यार। तारीख तो आजकल में हो जाएगी फिर भी। कोई पता नहीं, बराबर सी का दड़ा भाई, राव साहब का भी, विकास का भी। फिर भी अगर एक आदमी जीते तो कौन सा जीतना चाहिए? जो सा गुआंढ पे जीतेगा, वो जीतेगा। गुआंढ पे कौन जीतेगा? बस दोनों के चांस हैं, कोई पता नहीं। आप किसने जिता के राजी हो? म्हारा तो कोठी मत पे पता लगा किन्ने जितावांगे। अच्छा, इबे कोई भी मूड है बनाया? हाल नहीं है? कोई नहीं मूड बनाया। कौन जीतेगा जी? भाई उरा नहीं सुनता। अच्छा, अच्छा। अच्छा। बूढ़े हैं लोग। अच्छा। ले भाई, उड़े बैठे हैं दो एक बूढ़े, उनते बैठे बतलाया वहाँ। राम राम ताऊ। ताऊ ठीक ठाक? अरे ताऊ, ये इलेक्शन है, कौन जीतेगा अड़े? अब भाई, मन्ने नहीं कोई पता, हम तो मैं बड़े रहे। अच्छा। हाँ। ताऊ, अपन के लगे है, कौन जीतेगा इलेक्शन? कोई पता लग गया। हाँ, ठीक बात। मेरे दो भाई और खड़े हैं भाई, इनते बतला लिया। राम राम भाई। भाई राम राम। और ठीक ठाक है? ठीक, बढ़िया। इलेक्शन है, कौन जीता है गांव में? भाई विकास जीतेगा। विकास जीतेगा? हाँ भाई। भाई कुछ नहीं कह सकते, दोनों की टक्कर है। कुछ नहीं कह सकते ना। फिर भी किमें तो लगता है वो? बस विकास का ही है ज्यादा। विकास का ही लहर है। विकास का। लहरो विकास की है पूरा, तो पूरा गांव में, हर गांव में के गुआंढ में भी है भाई विकास की लहर। चलो, ठीक है मेरे भाई, ठीक है धन्यवाद। भाई, ठीक है। तो भाई विकास और गौतम दोनों आगे नाम बराबर चल रहे हैं भाई। अब चला आगे फ्री पे और घूमे आओ भाई, देखे आओ के कुछ लागे। शुरू है। अच्छा, राम राम जी। राम राम जी। राम राम जी। राम राम भाई जी, सर। अच्छा, आपके गांव में दो आदमी हैं, गौतम साहब, एक विकास, कौन सा जीता है? गौतम। गौतम जीता है। कौन जीता है जी? गौतम का जोर है। गौतम। गौतम का जोर है। गौतम का जोर है। गौतम का जोर क्यों कर है? मतलब उन्होंने गांव में क्यों कुछ काम कराया है? ये गांव में तो नहीं, चौधर है, उनकी दुर्ती है, उन्होंने काम कुम तो ना इसने कराए, ना उसने कराए। अच्छा, विकास ने भी कोई डंका नहीं तोड़ा? ना, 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 कोई काम नहीं होया अभी लग विकास का भी। गुआंढ गुंडा में कर रहा, हमने के पता जी, के कर रहा, ना कर रहा गुआंढा में। ठीक बात है। मतलब काम तो दोनों है ने नहीं करवा रखे। हाँ। ये आदमी है, बस एक गिल्ला खड़े होते काम का। कौन? ये विकास है। अच्छा। हाँ, उनकी चौधर दुरुस्त है। खड़े तो मैं भी हो जा, दुख सुख में, मैं कना काम है। मैं गांव में आ जाए, कोई बात बिगड़ जाए। तो भाई फिलहाल मामला रला मिला है और चलो आगे घूमांगे और फिर देखांगे कौन जीता है कौन नहीं भाई। ले भाई। राम राम भाई। और ठीक ठाक है? ठीक ठाक भाई। इसे गांव के? हाँ। ना, सीवन के भाई। ये बुलंदी है, सीवन। अच्छा, फिर जिला परिषद आपके गांव में भी है क्या? हाँ। कौन जीता उड़ता है? मेरा कौन है? चलो कोई बात नहीं, धन्यवाद भाई। राम राम। राम। कौन जीता है आपके इस गांव का? इसे गांव के होंगे? हाँ भाई, इसे गांव के है भाई। हम तो देख सारे के सारे इतने बैठे हैं भाई, हम तो विकास तंवर गेला है भाई, गेला है, ठीक है, और उसने जितावांगे। सारे कोई गौतम का नहीं, कोनी की बात है। अच्छा, सारे कोई और जे मैंने पता हो तभी तो आवागा, फिर तो हम खासे हूँ देवरा क्यों रहा? अच्छा, कोई बैठा हो तो बता दे भाई, गौतम का भी। अरे गौतम का तो कोनी है कोई। भाई, आप तो बता की मेन बात है काम की। भाई, जो काम करावेगा उसने वोट मिलेगा भाई। हमारा तो विकास बहुत काम लग रहा है करना भाई, और उरा उरा नहीं भाई, 12 के 12 गामां में पूरा काम लग रहा है करना, और 12 गामां तो अलग भी। मैं तो भाई विकास गेला, इस बार वोट काम नै है बस। मतलब विकास ने के कुछ काम करा? इसे एक तो काम गौतम ने भी करवाए होंगे अड़ै। भाई, म्हारी नॉलेज में तो ऐसा कुछ है नहीं जिन्होंने गौतम ने कराया हो, लेकिन विकास ने बहुत काम कराया। टोल टैक्स भाई सारा कम 18-20 गामां का माफ करा दिया भाई। ओड़ा बहन जो गंदा करता बरोट बराट में, इनमें सारा वो सारा चिक्कड़ कढ़ा दिया ओड़ा का भाई। जो काम लोगों ने, जो सरपंचों का उन्होंने नहीं छेड़े नहीं काम है, वो भाई विकास ने बगैर पावर वो ये छेड़े हैं, सारे काम करे हैं बगैर पावर के भी। और जो पावर में कैसे से भाई बहुत काम करेगा हमारे तो, मान तो ये लग रहा है सारा समाज हमारा थारा भर के भाई, तो भी नहीं होगा, जो तुम भी हमारा, जे हमारे 12 वार्ड में तान दो नहीं भाई, विकास ने दिए भाई वोट, तेरे ते भी हाथ जोड़ के आए काम तो। कौन जीतेगा भाई? विकास जीतेगा भाई। पक्की बात है। हाँ। और? हाँ भाई, कौन? विकास तंवर भाई। विकास तंवर। हाँ। चलो भाई। भाई, विकास गेला सारे भाई, कोई भी ने विकास नहीं है। जितने भी आएंगे सारे, सारे भाई विकास गेला। अपने सारे वाल्मीकि बिरादरी जितनी भी है, हम सारे भाई विकास गेला। अच्छा। हाँ। ठीक है भाई, ये तो भाई एक एक तक ये पूछना है। तो भाई फिलहाल प्रधान जी, पूरा कोई वही बात है, वो भी विकास, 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 विकास। बतेरा हो गया भाई। विकास कर रखे हैं, विकास ने विकास कर रखा है। हाँ जी, सारे दुख सुखा में विकास भाई है। चलो भाई। खुला समर्थन है प्रधान अपना तो, अपन तो किसी ने डरना को वो, आप तो विकास गेला, जो हमारा काम करेगा भाई उस गेला। सही बात। चाहे उरा रुक्का मरवा ले, चाहे गांव तै परली साइड में मरवा ले, ना अपना किसी का दबदबो। वाह जी। ठीक नहीं है। भाई राम राम। अरे राम राम तो ले ले। राम राम। और ठीक ठाक है? चलो ठीक ठाक। भाई राम राम। राम राम भाई, सारे। सारे ठीक ठाक? हाँ, बढ़िया, बढ़िया। इसे गाम के? हाँ। हाँ जी, हाँ जी। कौन जीता है इलेक्शन में? भाई गौतम जीता। गौतम जीतेगा। गौतम। तो भाई फिलहाल यो सर्वे इतना है, आप अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर दें। तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, भारत माता की जय। तो भाई आपने अभी क्योड़े की वीडियो देखी है सारी की सारी। तो पूरे हरियाणा के अंदर क्योड़ा एक ऐसी जगह है जहाँ पे दो युवा खड़े हैं और दोनों ही एक ही जाति से, गुज्जर फैमिली से हैं और दोनों बहुत ज़्यादा स्ट्रॉन्ग है। एक का नाम तो विकास तंवर, एक दूसरे भाई का नाम राव गौतम सिंह तंवर। तो दोनों ही तंवर हैं और बड़ा ज़बरदस्त इनका प्लान है इलेक्शन को लड़ने का। एक ही गांव से, एक ही जाति से। और क्योंकि इस गांव की बड़ी बात क्या है कि जो गुज्जर फैमिली है वो लगभग 50% पे गुज्जर फैमिली है, बाकी अदर कास्ट 50% पे वो कास्ट हैं। जब गांव वाले से सर्वे करा, क्योंकि आप देख तो चुके ही हो, फिर भी जो निष्कर्ष है, जो ऑफ the record बात हुई है लोगों से, जो लोग कैमरे पे नहीं बोलना चाह रहे थे, उन सबको लेके कि अब निष्कर्ष और निकाला जा रहा है। बहुत सारे पॉइंट जो मैंने एक डायरी में लिखे हैं। यो गांव क्योड़क मुख्यमंत्री साहब ने गोद ले रखा है भाई, सबसे बड़ी बात, इसलिए गांव इम्पोर्टेंट भी था। और दोनों ही लोगों के दिल में छाए हुए हैं, लोग दोनों से ही बड़ा मोहब्बत भी करते हैं। और दोनों तंवर साहब, विकास भाई और गौतम भाई, शॉर्ट फॉर्म में गौतम साहब को मैं बोल रहा हूँ, तो दोनों ही लोगों को पसंद भी हैं। लोगों के दिमाग में कन्फ्यूजन है, वोट किस ते देवां भाई। लेकिन फिर भी 19-21, 19-21 का कहीं कहीं फासला रहा है, उस पर मैं डिस्कस करूँगा। जो विकास है, विकास के लिए पॉजिटिव पॉइंट क्या है? विकास के लिए पॉजिटिव पॉइंट ये है कि वो गांव का ही रहने वाला और गांव में ही रह रहा है। लोगों ने जो विकास को लेकर बताया कि वैसे तो दोनों ही अच्छे हैं, लेकिन पहले बात विकास की हो रही है, इसलिए मैं विकास को बता रहा हूँ। लोगों ने कहा, भाई, गांव का छोरा है जी, गांव में रवा है, कदे भी कोई भी काम हो, 2 मिनट लावां उसके घरां पहुंचण में। अच्छा, यो और इसका बाप, हालांकि मैं जानता ही नहीं दोनों को, तो अगर थोड़ा सा टोन मेरी दाएं बाएं तो भाई माफ़ करियो, लेकिन जो गांव वालों की भाषा थी वही मैं आपको बता रहा हूँ। भाई, यो और इसका बाप कदे भी चले जावां तो 2 मिनट में म्हारे गेल्यां चाल पड़े हैं। ऐसा नहीं कि भाई ना नुक्कड़ करें, नहीं, दोनों ही गेल्यां चाल पड़े हैं, काम आवे हैं, पंचायती हैं। और जब पिछला इलेक्शन हुआ था तब से लेकर विकास आज तक गांव में लोगों के काम कराने पर लग्या हुआ है। एक बड़ी बात जो आ रही है, एक जो वहाँ का बरोट गांव है, जो आसपास के दो चार गांव हैं, और जो क्योड़क गांव है, विकास उन गामां में काम कराने लग रहा है भाई। ये काम की बात चल रही है, विकास को लेके बात चल रही है। और बात पूछां भई विकास ने और के के काम करे लोग, जो गरीब तबका है, गरीब का मतलब है जो एससी कास्ट है, जो एक स्लम सी उसमें रहे हैं, और जो गरीबी रेखा में जो नीचे दिखे हैं, वो अधिकतर, 90% लोग विकास नै चाहवैं हैं। बाकी 10% में से 5% लोग शायद डरदे हुए नाम नहीं लेंदे विकास का। जब मैं गांव में घूमूं था, फिरनी, जो गांव की फिरनी थी, गांव के बीच में भी गया, गांव की जो फिरनी थी, पूरी फिरनी पे जब घूमा, तो ऑफ the record जब लोग कैमरे पे नहीं बोलना चाह रहे थे, तो लोग ये कहवैं थे भाई, पहले तो न्यूए कहवैं थे भाई दोनों भाई ठीक हैं, दोनों आम तो किसे का भाग साथ देगा, किसे का कुछ देगा। लेकिन जब मैं कैमरा रोक दूं था या बिना कैमरे के जब लोगों के बीच में जाऊं था, तो वो लोग जो एससी कास्ट के लोग हैं, वो लगभग 95% विकास नै पसंद करें। हालांकि पूरा सर्वे होने के बाद मैंने गौतम साहब के पास फ़ोन करा कि जी मैंने आपसे मिलना है। वो शायद कन्विंसिंग पे लगे हुए थे, कैंपेनिंग पे लगे हुए थे, तो उन्होंने बोले, "जगदीप भाई, मैं आज बाहर हूँ, आज नहीं मिल पाऊँगा, कल आप कैथल आ जाओ, कैथल बैठ के बात करांगे।" मैं बोला, "जी ठीक है।" फिर मैं नहीं जा पाया भाई। फिर मैंने जो विकास नाम है भाई, विकास नाम होगा रे? हाँ, जब विकास भाई है, जब मैं सर्वे करूँ था तो किसी ने बताया भाई इस पिछली गाल में उसका घर है, तो मैं एक दो बार उसके घर, एक बार तो उसके घर के आगे से ही निकल गया था, फिर मैं दूसरी बार उसके घर के अंदर गया तो वहाँ पे 8-10 आदमी बैठे थे, तो मैंने पूछा भाई विकास कौन है, क्योंकि मैं दोनों ने जानता ही नहीं। हॉट सीट थी, एक दिन कैथल बैठा था तो बोले भाई तू उड़ै का सर्वे कर, तो इसीलिए मेरा इंटरेस्ट सा होग्या भाई चलो क्यूरियोसिटी पैदा होगी क्योड़क का सर्वे करां, क्योंकि क्योड़क से मेरी मामी आ रही है भाई। तो मेरा थोड़ा सा और भी 20-25 साल पहले कदे क्योड़क में गया भी था। तो जब मैं विकास के जो परस है, मतलब बड़ा सारा घेर था उसमें, उसमें गया तो उड़ै 20-25 आदमी बैठे थे। मैं कहा भाई विकास कहाँ है? न्यू बोले जी विकास नहीं है। उसका फ़ोन करा तो फ़ोन भी बिजी चल रहा था, तो रिस्पॉन्ड नहीं मिला। तो काफ़ी देर बैठ बूठ के मैं चाय भी नहीं पी, नहीं तो लोग उनको अच्छा है विकास और का चाय पीवे तू। तो भाई मैंने उनके चाय भी नहीं पी, मैं सूखा ही उठ कर आ गया और आने के बाद फिर मैं अपना और कामां पे लग गया। आज मैं रिजल्ट निकालने लग रहा हूँ भाई। तो विकास को लेकर लोगों में थोड़ा सा पॉजिटिवनेस थी। विकास को लेकर लोगों में, हाँ, विकास को लेकर जो लोगों में बातचीत थी कि इसने यो टोल फ्री करवाया जी 18 गामां का। लोगां ने कहा जी इसने हमारे 18 गामां खातर, हमारे गामां खातर इसने खुद पे केस भी लगवाए। मतलब इतनी दिलेरी थी, दिलेरी है इस भाई में, तो इसने इसके ऊपर केस भी लग गए। तो बहुत सारी बातें, बहुत सारे काम जो उन्होंने गिनवाए, आपने वीडियो में देख लिए होंगे, नहीं तो लोगों ने बताया मेरे को ऐसा। मैं जानता नहीं भाई के कौन से केस लगे। विकास को लेकर जो एक नेगेटिव पॉइंट था, यो पुलिस आल्यां तै और बिजली डिपार्टमेंट आल्यां तै सीधे मुंह बात नहीं करता। एक दो बार ऐसे मुद्दे भी उठे हैं और गांव में कुछ पुलिस और बिजली आले गेल्यां कुछ घटना भी इसकी सामने आई हैं। हालांकि वो घटना, जो बातें थी, वो गांव वालों के पक्ष में ही थी, गांव वालों के पक्ष में था विकास, तो ऐसा कोई मामला था। तो ये नेगेटिव सा पॉइंट था कि बिजली और पुलिस वालों के हक में ये बोलता नहीं। फिर जो लोग, गौतम साहब के बारे में बात करेंगे, राव गौतम सिंह तंवर, बड़ा लंबा नाम है तो मैं गौतम साहब बोलूँगा भाई। तो गौतम साहब को जो लेके बातें चल रही थी, उन्होंने कहा भाई शीला आदमी है, बढ़िया आदमी है और गाम का ये है और म्हारी सुनेगा। इसका परिवार जो है राजनीतिक परिवार है और जब यो गाम में आवेगा तो मतलब जब इसके परिवार वाले राव साहब जब इनके गाम में एंट्री मारेंगे तो वोट एक तरफा हो जाएंगी। ऐसा गौतम साहब के बारे में लोगों का कहना था। मैंने बेसिकली उनसे ये पूछा कि भाई काम के करे गौतम साहब ने, तो काम वो ज़्यादा सा कुछ गिना ही नहीं पाए। ना, काम शायद उन्होंने कुछ गिना नहीं, गिनाया होगा तो भाई वीडियो में ही होगा। मैंने कुछ काटा पीटी सी घणी नहीं करी, जहाँ पे मैं ज़्यादा चलूँ था वो सीन तो शायद मैंने काट दिए, अननेसेसरी बात मैंने शायद काट दी जहाँ पे हंसी मजाक था। तो एक कॉमन सी बात मैंने जो ऑब्जर्व करी, मैंने पूरे सर्वे के बाद जब मैं घर आ गया, मैंने ऑफिस में बैठ कर, आज मैं 4 महीने बाद ऑफिस में आया हूँ भाई, मैं जब मैंने ऑफिस में बैठ कर सोची कि भाई इन दोनों में कॉमन सी बात के थी जो एक दूसरे ने अलग करे हैं सर्वे के दौरान। सर्वे के दौरान में से अलग सी बात यह थी कि जो विकास के फॉलोअर थे और जो गौतम साहब के फॉलोअर थे, गौतम साहब के जो फॉलोअर हैं ना, वो प्योर राजनीतिक टाइप के लगे थे। विकास के जो फॉलोअर थे वो गैर राजनीतिक थे और लुक छुप के बात कर रहे थे, मतलब सीधा सा विकास नाम नहीं बोल रहे थे वो। गौतम साहब के फॉलोअर सीधा नाम ले थे, भाई गौतम ते देवांगे, गौतम ते देवांगे, गौतम ते देवांगे। तो गैर राजनीतिक ऐसा कह सकां हम। जो गौतम साहब के समर्थक थे वो काम तो नहीं बता पाए, लेकिन बोलचाल का बढ़िया बताया। एक दो जगह तो गौतम साहब को लेकर ईगो बताया भाई, उनके अंदर थोड़ी सी ईगो है। गांव वालों ने ये बताया भाई गौतम साहब से काम तो कर देवे हैं, लेकिन उस खातर स्पेशल हमने कैथल जाना पड़ा है। गौतम साहब गांव में नहीं रहते, इलेक्शन था तो भी गांव में आ गए और इन खातर स्पेशल कैथल जाना पड़ा है, काम हो जावे ना हो जावे अलग बात है वो। ये दोनों में एक अलग सी बात थी कि गौतम साहब गांव में नहीं रहते, वो कैथल में ही रहे, काम खातर तो हमने कैथल में जाना पड़ा है। और ज्यूकर विकास था, विकास खातर गांव की कोई भी समस्या होगी तो गांव की गांव में मिल ले वहाँ, यो विकास खातर पॉजिटिव पॉइंट था। और भाई जो गुज्जर कास्ट के ही जो लोग हैं, 50% है, वो बटे हुए थे। हम यूं नहीं कह सकते वो सिर्फ एक तरफा गौतम की तरफ थे या एक तरफा विकास की तरफ थे, मतलब वो बटे हुए थे। लेकिन जो अदर कम्युनिटी थी, जो 50% अदर थी, वो 90% विकास की तरफ थी। ये एक सर्वे देखा है मैंने भाई। और अच्छा, लोगों का कहना था जब गौतम साहब का परिवार जब एंट्री करेगा तो सारी वोट एक तरफा हो जाएंगे, ऐसा नहीं होगा। जो मेरी ऑब्जर्वेशन है उसमें 72 से 74% मन्ने विकास के समर्थक दिखे हैं, बाकी गौतम साहब के समर्थक दिखे हैं, क्योंकि अदर जो गुज्जर से जो अलग लोग हैं वो सारे के सारे 90-95% विकास की तरफ हैं। तो 70 टू 75% मैंने एवरेज मान ली कि भाई हाँ, इतने विकास ने वोट मिल सके हैं। हाँ, लोगों का कहना है जब गौतम साहब का परिवार एंट्री करेगा तो एक तरफ हो जाएंगे, इतना नहीं फ़र्क पड़ेगा। कुछ दबाव में, कुछ अलग से कहने पे, धक्का करने पे 5-7% का फ़र्क पड़ सका है। उसके बावजूद भी 64 टू 66, 67% वोट विकास को मिल सके हैं। हाँ, गुज्जर फैमिली का थोड़ा सा प्रभाव बढ़ सका है भाई, कुछ गुज्जर फैमिली ज़्यादा गौतम की तरफ जा सके हैं। अभी तक तो 50-50 था मामला, 2-4% का वहाँ पे फ़र्क पड़ सका है भाई, ज़्यादा फ़र्क नहीं पड़ेगा। क्योंकि आप खुद सही हिसाब लगा लो, मेरे से ही लगा लो, मेरे पर कोई कितना ही धक्का कर लो, मैंने जिस तरह वोट गिरनी मैं उस तरह गिरूंगा। उसके घरां जब इलेक्शन के टाइम पे 10 ढाल के गेस्ट आवे हैं तो उनको उस तरह गिर दी, उस तरह परिवार को नाराज़ नहीं करते हम, लेकिन फिर भी हमने जिस तरह गिरनी उस तरह गिरनी है, ऐसा एक एवरेज सा चला है। तो भाई यो मेरा एक सर्वे था और यो सर्वे भाई आपने किसा लग्या, तो किसे का कोई बात हर्ट हुई तो भाई मैं माफ़ी चाहूँगा। लेकिन हॉट सीट है क्योड़क की, यो तो सिर्फ एक गांव का सर्वे था, गांव में से कौन जीतने लग रहा है। सर्वे में मन्ने यूँ लगा भाई विकास शायद इस इलेक्शन में गांव में से तो जीत ही रहा है, गांव में तो मेरे ख्याल से कोई हल्ला नहीं है। बाकी के जो बाहर के जो 11-12 गांव हैं उनका आपां देखांगे। तो स्पेशल सर्वे करा था मेरे भाइयों, और थोड़ा सा स्पेशल हंगाला रखा था। आप अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर दें। तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, भारत माता की जय। Thank you भाई।